चले हा। चले हा। अज जय जलनी ज्वालामुखी। ओहो। अउ सकल हरन गुण भाव। अउ लज्जा मेरी राखियो माता। अउ भरे सभा दरबार। अज भरे सभा दरबार शारदा। कि पहले तुझे मनाऊं मैं। आके कंठ में बिराजो मैया। राग 36 गाऊं मैं। चले हा। चले हा। प्रेम से बोल किशन कन्हैया लाल की जय, दुर्गा मैया की जय, चंडी मैया की जय, निरई माता की जय। प्रेम से बोलो गांव के शीतला मैया की जय। ए घनश्याम। ओए। अतका झन दिखथे, फेर कोनो कइसे चीट ना पोट करे। मार साले। एती पानी गिरा साले, तोला जय बोले उसरे। अरे, त काबर हरे मटकी ल टांगे रहिन, काबर दही लूट? तोला खुद जय बोला नइ आय बठवा। अच्छा, मतलब तोर के मतलब मोला जय बोला नइ आय? तोला जय बोला नइ आय। मोला जय बोला नइ आय? हाँ। ले तो कइसे जय बोलाथस, महूं देखथों। वो हाथ दे बड़े जन हाथिया। सब भाग देखा। सब भाग जाही। अरे, उसने मत डरवा, सब भगा देता, तू झन नाचा तो। अइसे का? हाथ बड़े बड़े रेड़वा मन तो खड़े। ए! हाथी काला ही। मन का जानवर काला, टाइगर अभी जिंदा ही है, कुछ नहीं आ सके। अच्छा। मैं जय बोलाहूं त तुमन जय बोलाहू। जोरदार बोला, बोलो कृष्ण कन्हैया की जय, बोलो शंकर भगवान की जय, बोलो बजरंग बली की जय, बोलो अपन अपन दाई ददा की जय हो। बोलो गांव के शीतला माता की जय, बोलो चंडी माता की जय, बोलो अपन अपन सुवारी की, बोलो अपन अपन डौकी की, बोलो अपन अपन सेटिंग की। चुप! ए, अइसने जय बोलाथे भाई। ए घनश्याम! ओए! ये का उल्टा पुल्टा जय बोलाथस यार? मैंने बोला। ए भाई घनश्याम, अरे मैं जगह जगह घूमे हूँ, दर्शन करूँ, कोन जयकारा सुने हूँ? का का सुने जानथस? हाँ? दुर्गा माता, काली माता, लक्ष्मी माता, सरस्वती माता, अउ सुग्घर मोर गांव के शीतला माता मोर भाई। लेकिन आज पहली बार तोर मुंह से अपन घरवाली के जयकारा सुने रे। ए जयकारा ल ते कहाँ सीखे? डौकी जय बोला, शरम नहीं लागे। ते मोर कहे के मतलब ला ते समझ नहीं पाए ना। अच्छा, भैया। भाई घनश्याम, मतलब ते बोलना का चाहथस यार? वो दुकालू दादा गाना ल सुने हस ते? एक झापड़ दूं नी, दिमाग खराब मत कर। यहाँ कृष्णा भगवान के जन्माष्टमी मनात हे तो दुकालू दादा। छत्तीसगढ़ के सबसे भजन सम्राट। अच्छा, मतलब वो जस गीत गायक। वो जस गीत गायक काय कथे जानथस? काय कथे मोर भाई? का तोला मानव दाई, का तोला मानव ओ। का तोला मानव दाई समझ नइ आए हो, का तोला मानव दाई समझ नइ आए हो। ए भाई घनश्याम, सिरतोन में दुकालू दादा कतना सुग्घर गीत ला बनाए हे ना। अरे जब से एकर अंतरा ल सुने हों ना भाई, माँ कसम अतना सुंदर गीत बनाए हे, जब से एकर अंतरा ल सुने हों वइसे लागथे एकर पद ला घलक सुना देथे यार। एकर पद ला सुना देथे कथों जी। तिही मोरे भाई बने, तिही मोरे भौजी ओ दाई, तिही मोरे भौजी। वाह! मैं तोर भौजी हूँ रे पागल। तिही मोरे आइटम बने, तिही मोरे सेटिंग। चुप! अगर एकर बाद एक भी शब्द मुंह से बोलेस नहीं तो मोर से बुरा कोई नहीं बता। जैसे वो हंडी ल फोड़े उसने तोर मुड़ी ल फोड़ दूं मैं। अरे पागल, गाना ल इसने नहीं गाए जा रे, अगर गाए नहीं आय तो मोला पूछ ले कर, समझे? ती कर दे बेवफाई दाई। चुप रह! बेवफाई वाला। अब कैसे गाए? इसने तो गाथे वो। मीराबाई बनाथे। शरम नहीं लागे। अरे गाना ल इसने नहीं गाए रे। कैसे गाथे? कान ला खोलो, ध्यान से सुन, ये गाना ल कैसे गाना जानथस? ले बता। हाँ सुन। हाँ। तही मोरे भाई बने, तही मोरे भौजी ओ दाई। तही मोरे भौजी। मोर तो चलेच नहीं साले इहाँ। ए भैया, काय रे? मोर कहे के मतलब ला ते समझ नहीं पाए। ए भाई घनश्याम, आय? अरे बात ला जलेबी कस गोल गोल मत घुमा, का बात हे तेला सीधा सीधा साफ साफ बोल डाल। ए मन बइठे हे ते मन कोन ए जानथस? पानी घड़ी, कोन ए रे मन? इही मन तो दुर्गा ए, इही मन तो काली ए, इही मन तो सरस्वती ए, इही मन तो लक्ष्मी ए। अच्छा भाई घनश्याम, अब तोर कहे के मतलब मैं समझ गेंव मोर भाई, मतलब मानबे त। मानबे त। सही बात हे। घर के पैसा ल बचाथे ना। घर के पैसा ल बचाथे। ए मन लक्ष्मी के समान हे। लक्ष्मी के समान हे जी। जब घर के नान नान लइका मन ला पढ़ाथे ना। पढ़ाथे। ए मन सरस्वती के समान हे। सरस्वती के समान हे यार। जब तोला खाना देथे ना। मोला खाना देथे। ओतका झन माँ के समान हे। माँ के समान हे मोर भाई। इकर अलग अलग घंटा में अलग अलग रूप हे। बिल्कुल सही बात भाई घनश्याम। साले तो दिन भर डौकी के समान नहीं होय। साले तो चिरहा चिरहा चड्डी ल कांचे वाला। चुप! ए आनंद भैया, काय रे? जे घर में नारी के सम्मान होथे ना, अच्छा। उहाँ देवता निवास करथे कथे। सही बात। नारी मन कोन हे? माँ के समान यार। दाई दीदी बहिनी बइठे ते मन कोन हे? अरे माँ के समान तो अभी कैसे यार? लइका बइठे ते मन अरे कोन हे? माँ के समान हे, माँ के समान। तो डौकी कोन हे? माँ के समान। कांदा धर अउ पानी पी हो। जिमी कांदा चुचर। खोजथे रे हो। साले डौकी घला माय के जाबे मम पी खाबे जा। चुप रह। ए भाई घनश्याम, का उल्टा पुल्टा बात बोलथस यार? इही जगह हे मम। वइसने नहीं कहों जी, देखते अभी लगत माँ के ममता के बखान करत रहिस ना, लगातार ओकर बखान करत रहे, त बिन हाड़ा के जीभ मुंह से फिसल के निकल गे यार। बाई मन घलक माँ के समान हे। ले। मैं कहों ना, ना भैया, का कहे जी? इकर अलग अलग घंटा में अलग अलग रूप होथे। अलग अलग रूप होथे यार। ओ पाय के सर्वप्रथम मैं नारी मन के जय बोलाहूँ। नारी मन के जय बोलास यार। नारी शक्ति महान। महान हे। मतलब तोर कहे के मतलब हर घर में नारी के सम्मान होना चाहिए। अरे जेन घर में नारी के सम्मान होथे ना, उन घर में देवता निवास करथे कथस, अउ जेन घर में नारी के सम्मान हे, ओ घर में देवता निवास नहीं करे कथस। वाह भाई घनश्याम, वाह। सच में तोर बहुत बुद्धिमान, बहुत दिमाग वाला हस यार। ए भाई घनश्याम, अरे तोर दिमाग ला देख के मोला एक ठन बात पूछे के मन करत हे। एक ठन बात का 10 ठन बात ला पूछने। अच्छा, जानदार बे? हाँ। अच्छा, मोला एक बात बता, हैं? ए जतका दिखत हे मन का रे? ए मुड़ी मुड़ी दिखत हे मन। मुड़ी मुड़ी दिखथे रे पागल। अंधियार में लाइट चकचका जात, कहीं नहीं दिखत हे। ध्यान से देख, ध्यान से। ध्यान से देखो। ए मन नारी ए, ओ मन बइठे ते मन नरवा ए। चुप रह! अरे नरवा वाला। हैं? ते समझ ही नहीं पाथस। ए मन काय जानथस? ए मन काय भैया? भाई घनश्याम, हैं? इही मन ला तो गंगा कथे रे, गंगा। ई मन गंगा ए? भाई, ए मन गंगा ए। अउ खुर्सी में बइठे ते मन भंग भंग ए। चुप! अरे पागल, ए तोर नजर में जतका भी दिखत हे, ए मन सब गंगा ए, गंगा। सब गंगा ए? का गंगा ए भैया? नहीं समझेस रे? हाँ। भाई घनश्याम, ओए। एला समाज रूपी गंगा कथे रे। ए मन समाज रूपी गंगा हाँ यार, ओतका दूर ले हन, तब इहाँ के दाई ददा के दर्शन ला पाएन भाई घनश्याम। सही बात हे भैया। ए भाई घनश्याम, ओए। ए जतका समाज रूपी गंगा बइठे हे ना, आ तोर मुख ला सुग्घर जोहत हे यार। काबर भैया? जैसे कि हमन दोनों भाई सुग्घर ए मंच में आए हवन। मंच में आए हन। जैसे भी बनिस, अपन मुखारबिंद से टूटी फूटी भाषा में भगवान के भजन ला गा डारे मोर भाई। हाँ। अब तोर मुख से भगवान के भजन ला सुनबो कहिके ना, ए जतका समाज रूपी गंगा बइठे, आ तोर मुख ला सुग्घर जोहत हे यार। सही बात हे भैया, मस्त पावन दिन हे आज। दिन हे यार। जन्माष्टमी के उपलक्ष्य में मस्त भगवान के जन्माष्टमी मनात हन। सही बात हे जी। महूँ ल सुनाए लगे। तहूँ ल सुनाए लगे। एक काम कर ना भैया। कैसे? मस्त दोनों हाथ ला जोड़ ले मोर भाई। ले जोड़ डारे। अउ मस्त भगवान के तोला भजन सुनात हूँ। भजन सुना ना। ले सुनबे। ले सुना। ले सुन। हाँ। मोला तोर बर लगे हे बानी राम, मोला तोर बर लगे हे बानी राम। ये भगवान के भजन रे। तोर बर लगे हे पागल ददरिया रे। मोला तोर बर अरे ददरिया, ददरिया, भगवान के भजन ही हो। एला भगवान के भजन सुनाय खातिर हम मड़वा नाचे ला हे, ददरिया ल गा, सारा मुनि ला। मोला तोर बर लगे हे बानी राम, मोला तोर बर लगे हे। अब एला का हो गे रे? केचकेचा नहीं तो काय पाउडर चुपर के हस रे? का हो गे? का हो गे? ऐसे एकदम, एकदम नुनछुन नुनछुन लगी। मोला एक बात बता रे पागल, अतका नाचत हन, गरमात हे, पसीना ल चाटबे त का नुनछुन नहीं लागी? ये पसीना हे? त काय रे? पूरे सही में पसीना हे साले। मैं पानी गिराते हरे कहा। चुप! ए भाई घनश्याम, अरे मैं तोला सुंदर भगवान के भजन ला सुना के, ए का ददरिया गाना ल गाथस यार? ये भगवान के भजन हे। इसने भगवान के भजन कोन गाए रे? ये तुलसीदास गाए। चुप! आज तक इसने भगवान के भजन इसने होथे, तुलसीदास कथे। ए भाई घनश्याम, आज के बाद तोला अतका सुंदर भगवान के भजन सुने के, देख अतका सुंदर मंच बनाए तेला सौंपे रहे हंव। अरे भगवान के भजन सुना के आज अपन भाई के सीना ला चौड़ा करही कहत रहेंव, तैं उल्टा पुल्टा भजन ला गा के खुद तो मार खाबे रे पागल, तोर साथ मोला मार खाबे। आज के बाद तोर मोर दोस्ती खतम, तैं कोन, मैं कोन। अब तोर में तोर शकल एक मिनट भी देखना नइ चाहूं, चल यहाँ से जा, गेट आउट। काकर घर मंद मिलथे? हे! तुम्हर घर बंद हे कि हमन गाँव वाला मन डरवा दिही, मंद के नाम मत ले, तुम्हर पैसा कट हो जाही कि हमको। हे पवन पुत्र हनुमान राम के भक्त निराले, जल्दी से पानी गिरा दे। फेंक ला, तू उदा उड़न जाबे बता तो। अरे, पानी गिरी त नाचे बंद हो जी, हमर पेमेंट नहीं मिला। ये मन कहती, हाँ, किसी को जो पानी गिरी अटकट के नाचे ला, मैं कौन नहीं। छाता धर के, ला जा रे, तोर सरहना चल, कोन देखही रे? अबे जा, झन देख ना बे, यहाँ कतकोन देखइया हे रे। जा रे, पानी गिर देती, तुहन नाचम रे। नी गिरे रे, एकर से ज्यादा बड़बेच नी करे। राख लेन राजा। कुछ पागल वागल हो गे रे, मैं राजा हूँ रे। राख लेन जानू। पागल, मैं लड़का हूँ रे, लड़की नहीं हूँ कि मोला जानू कबे। जानू मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जानू मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जानू मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। मटका ल फोड़े तइसने फोड़ दूं तोर मुड़ी ला, जानू कर। ए भैया, का रे? ते बचपन के प्यार ला भुला गेस? ते प्यार प्यार मत कर, नहीं ते इतना मार ते ननपन के प्यार ला भुला गेस? का प्यार है? मैं नहीं जानूं। आनंद भैया। का रे? हमन नान नान रहन जी, नान नान। बचपन में ना सब नान नान रथे, समझे? नान नान रहन तहन कैसे करन जी, तरिया नहाय जान जी। अरे त नान चिक रबे त खेले नहीं जाबे रे, तरिया में सब नहाथे कूद कूद तहन के। कैसे करन जी? कैसे करस रे? ना जी, एकदम नंगरू नंगरू नहान ना जी। का बचपन के बात ला बताना जरूरी यार? कोन बचपन में चड्डी पहने सीखे बे? चुप रह। ते बचपन के प्यार ला भुला गे तैसे लागथे भैया। ते प्यार प्यार मत कर, सच में इतना मार पड़ी नहीं। जैसा तेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जैसा तेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। पाँव परत अभी शरम नहीं लागे। ते मारबे त नहीं भाग जाऊं यार। मोला एक बात बता रे, मोर साथ आय बर मोर साथ ला छोड़ के कहाँ जात रस रे? ते मारे त निकल गे रे हम। ए भाई घनश्याम, त उल्टा पुल्टा भजन ला सुनाबे त मारा ला नहीं खाबे रे? ए उल्टा पुल्टा भजन नहीं हो भैया। कैसे? ए रामायण के बात है। रामायण के बात है? हाँ। अच्छा, मोला एक बात बता, ये रामायण के बात है त मोला सच में एक बात बता दे यार कि रामायण में कतेकर दोहा, कतेकर चौपाई, कतेकर छंद, कतेकर सोरठा में ऐसने रामायण लिखा है यार। ये कते कर के बात है, तेला जानथस आनंद भैया? कते कर के बात है जी? ये अरण्य कांड के बात है। अच्छा, ये अरण्य कांड के बात है। अरण्य कांड। त अरण्य मतलब? अरण्य मतलब जंगल। अउ जंगल मतलब रे? जंगल मतलब भूतका। अब वो भूतका में कुछ भी हो सकथे, कोई गारंटी नहीं। ए, उदा भी भैंसा देखे समिति वाला भाई। चलो, भैंसा घला हो सकथे। अरण्य मतलब जंगल। जंगल। अउ कांड मतलब घटना। घटना यार। ये वो समय के बात है आनंद भैया। कते समय के जी? जेन समय राम, लक्ष्मण, सीता ला। सीता ला। 14 साल के बनवास हो गे रिहिसे। बनवास हो गे मोर भाई। अजी आगे नहीं आगे राम चलत हे, पाछ में लक्ष्मण भाई। आगे नहीं आगे राम चलत हे, पाछ में लक्ष्मण भाई। मांझ मझोलन सिया जानकी, हे मैया, मांझ मझोलन सिया जानकी, चित्रकोट पर जाई। 14 साल के बनवास हो गया है भैया। बनवास हो गया जी। रोवत बिलखत जंगल जंगल बिचारा मन जावत रहा है। जावत रहा है। मस्त तीनों प्राणी पंचवटी में निवास करत रहा। अच्छा, मतलब राहत रहिस ना? राम, लक्ष्मण, सीता मस्त अपन जिंदगी बीतत रहा है। बीतत रहा यार। अउ मस्त सावन के महीना रहा है। सावन के महीना है संगी। अउ सावन के महीना में का होथे? का होथे? पानी सिटीर सिटीर गिराथे ना, पानी सिटीर सिटीर गिराथे ना, पानी सिटीर सिटीर गिराथे ना, पानी सिटीर सिटीर गिराथे ना। चुप! तोला कथा ला बताय ल केहेंव कि पानी ल गिरा केहेंव रे? त ले बता, राम लक्ष्मण बनवास गिस होही त एको दिन पानी नहीं गिरिस होही, कहे बता। उकर कोन हे जानथस? कोन आगे रे? सुपनखा सुटुर सुटुर आवाथे ना, सुपनखा सुटुर सुटुर आवाथे ना, सुपनखा सुटुर सुटुर आवाथे ना। मोला एक बात बता भाई घनश्याम, राम लक्ष्मण सीता ये तो समझ में आ गे, लेकिन ये सुपनखा कोन हरे? ए सुपनखा कोन हे जानथस? कोन हरे? वो समय सबसे बड़े don. Who's the don? Don मतलब वो समय हीरो, राक्षस। हाँ, विलन। तोला का हो गे रे पागल? रावण के बहिनी। रावण। पंचवटी में आइस। अच्छा, ओकर बहिनी। अउ राम लक्ष्मण ला देखिस। अच्छा, राम लक्ष्मण ला देखिस जी। अउ बोलिस। का बोलिस रे? एदे टूरा मन हे सेटिंग करे करे। चुप रह। आज मैं अगर से तोला बार बार कथों रे, पहली बात ला सोचे कर, तब बात ला समझे कर, तब जाके जुबान में लाने कर। मोला एक बात बता, जब राम लक्ष्मण सीता 14 साल के बनवास गिस, वो समय जंगल में कते कले। उधर सेटिंग का हे या फेटिंग का हे, मैं नहीं जानों। राम लक्ष्मण 14 साल के बनवास हो गे रहा। हाँ। एमन सुपनखा ल नहीं देखत रहा। नहीं देखत रहा यार। एमन अपन अपन काम में व्यस्त रहा। काय काम में रे? छोटे भाई लक्ष्मण ते का करत रहा? का करत रहा? कते कले नानचक पथरा ल बीन के लाने रहा। लाने रहा। अउ धार करत रहा पथरा में ऐसे। काबर रे? कदक कदल पूजना में। वो समय लंका में अत्याचार बढ़ गे। ए तो पाप बढ़ गे, पाप। अत्याचार राक्षस चांटे तसन कर देते, पहली पूजहूं सीखो। लक्ष्मण बिकट घोंसिया हा। हाँ, हाँ, हाँ। "तैं चुप रहना रे बल्लू," ऐसे कहे रहा। "मैं नहीं गा, मैं चुप नहीं रहा, मैं," हाँ, ऐसे कहा। हाँ, हाँ। वो घोंसिया जाए राक्षस मन बाल। बड़े भाई राम हे तन का करत रहा? का करे जी? बड़े जान चटरा में बैठे रहा। बैठे रहा। ओ जनम की सीध होय, मस्त चुप्पे बैठे रहा। इस समय देखिस सुपनखा। हाँ। इस समय इकर तीर में जाए के जाए के? पंचवटी में ऐसे माया रच दिस भैया। कैसे, कैसे, ओम कैसे? क्लीं क्लीं चामुंडा भिक्षा, ओम फट। अपन रूप ला सुंदर रूप धारण करिस। सुंदर बनइस यार। अउ डायरेक्ट लक्ष्मण कर गिस। लक्ष्मण कर गिस। अउ लक्ष्मण कर का बोलिस? का बोलिस भाई? मोला डौकी बना लेते। फेंक दिस लक्ष्मण भगवान। दिमाग खराब है रे, जान न पहचान के कैसे उसने डायरेक्ट कही रे? कैसे नहीं बोल दी रे? नहीं बोला ना यार। वो दारी मोबाइल फोबाइल के जमाना नहीं रहा, लेटर फेटर के जमाना नहीं रहा वो समय। भारी जानथे। वो त्रेता युग में रट भाई पट चले, जमथे जम नहीं थटा वाला चले वो समय। त अब तो बड़े बड़े मोबाइल आगे, कीरा परा। हाँ, त ते दे, त तोर दबा दे। आदमी बड़े बड़े मोबाइल धरे, दू ठन टच मोबाइल। त तोर का जाथे रे? एक ठन बटन वाला नानचक अउ जियो के। काबर? एमन में नेट चलाथे, बटन वाले में टूरी मन सन गोठियाथे। ए बिजी बताही तहां रख रहा हूँ, फोन आ रहा है, एमे गोठिया, दूसरा सेटिंग सन गोठिया। हे! ओ दारी मोबाइल फोबाइल के जमाना नहीं रहा। नहीं रहा यार। डायरेक्ट चले, जमथे जम नहीं ठटा वाला चले। हाँ। पहली के मन सियान मन मोबाइल नहीं रही त कैसे सेटिंग करे? एला ज्यादा पता है। मोला ज्यादा पता है। काबर मोर बबा के ना तीन झन सेटिंग। नहीं तो मैं ठगों नहीं। अपनेच घर के बदनामी करत। अब तो एक झन में आदमी मन थर्रा जाथे, से हाड़ा हो जा। फोकट के चाउर खाबे तब ऐसे नहीं होबे। ओ समय के का दुबरा धान कहानी वानी के रहा तो डोकरा मन पोखा रहा ऐसे। अब का फोकट के खाबे तो फोकट असर रही निकाला ताकत रही है। ओ समय ऐसे चले, ओकर सेटिंग ओ महाटीम खड़े, डोकरा एकर खड़े। ऐसे चले, चल लोटा ल धर के मैं यहाँ खेत तन आवत हूँ, ऐसे चले सेटिंग। हाँ, वो गए, गोदी खने गए, उही तन भगा के गए। कहते धान लुअल के हंसिया चला धर के भगा गे। ओ दारी मोबाइल फोबाइल के जमाना नहीं रहा। नहीं रहा यार। डायरेक्ट लक्ष्मण ला कहिस। अच्छा। लक्ष्मण तो शेष अवतार है भैया। शेष अवतार यार। लक्ष्मण के सामने में गौहा डोमी कराट मन फैल है। बाप रे। सुपनखा ल देखिस तहान फास, फास, फास। इतना गुस्सा। लक्ष्मण के गुस्से ल देख के सुपनखा डर्रा गे भैया। डर्रा गे। अउ लक्ष्मण सुपनखा ल बलाइस, का वो सुपनखा, अगर मोला बाई के जरूरत होतिस, रतिस? त मैं जंगल में नहीं किंजरत होतेंव। सही बात है यार। बड़े भाई राम के दास हों। दास हों। ओकर 14 साल के सेवा करे बर सेवा करे बर आहूं जी। मोर से नहीं जम सके, मोर बड़े भाई राम कर जा किहिस। जा किहिस। सुपनखा के दिमाग खराब हो गे। हो गे। लक्ष्मण ला छोड़िस। छोड़िस। अउ राम कर गिस। गिस। अउ राम कर जाके यही बोलिस भैया। का बोलिस मोर भाई? मोला तोर बर लगे हे बानी राम, मोला तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर लगे हे बानी राम, मोला तोर बर लगे हे बानी राम। ई करके बात मतलब भजन के माध्यम से, गीत के माध्यम से जोड़ के सुना हो आनंद भैया। सुना हस यार। आजकल के रामायण पार्टी मन का करथे? का करथे रे? उड़िया गाना, छत्तीसगढ़ी गाना में भजन ला जोड़ जोड़ के गाथे। गाथे। तब भजन हा रामायण पार्टी चलत हे, सही। आजकल सोझे कथा ल कबे त कोई नहीं सुने। काबर रे? अइसने कबे त सुनथे, टीपा किसने जोड़ के गाओ। मतलब तोर के मतलब समझ गे मोर भाई, मतलब ते भगवान के भजन ला सुंदर गीत के माध्यम से सुनाए हस। भाई घनश्याम, सिर्फ मैं तोला उल्टा पुल्टा भजन लगा के आज मार खवा दिही कहत रहेंव यार, लेकिन जब ते कथा ला विस्तार से बस समझाएस ना, तब मोला समझ में आइस कि कतना सुंदर तोरे गाना में रहस्यमयी कथा भगवान के छुपे हे यार। ए भाई घनश्याम, अरे तोर दिमाग तोर बुद्धि ल देख के एक ठन मोला बात पूछे के मन करत हे यार। पूछ ना भैया। काबर जानथस, ये दुनिया में ना धन दौलत रुपया पैसा कौड़ी सब कुछ बेकार हे कथे। बेकार हे। भाई घनश्याम, अच्छा सचमुच ते अतना ज्ञाता हस, अतना बुद्धिमान हस, त मोला एक बात बता, ये का चीज हे यार? ये का हे? हाँ। ये कारपेट हे। अरे पागल, जिंदगी में कभू सीरियस होना सीख रहा, सीरियस होना, हमेशा मजाक जिंदगी में काम नहीं आय, समझे? नहीं आय। सीरियस हो जा। का हे? अरे पागल, ये हमर धरती माता रे। ये धरती माता हे? हाँ। तोला बंदत हों दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर, मोर छइहा भुइयां, जय होवय तोर। पाँव परत माँ, आज जानेंव ते धरती माता अस कहिके। हाँ, हाँ। अब मैं बिहनिया बहिर बइठबेच नहीं। अब बइठहूँ नहीं, कोसम पेड़ में चढ़ के एरिया वाला चुमड़ी धर के बइठहूँ। चुप! एक महीना में भरही त उतारहूँ। कैसे पागल हो गए यार? त धरती माता त मैं कैसे पाप करे बर बहिर बइठबो रे? उसने नी कहा रे। हैं? एती बात ला सुन। हैं? जैसे कि हमर धरती माता है। हाँ। एक दिन ई धरती माता में जन्म लेहन, एक दिन ई धरती माता में सबला समा जाना है। समा जाना है? त कदे कर भोंगरा हे ते नींग जाबो बता। भोंगरा वाला। उसने नी कहा जी। हैं? एती आ, एती आ। हैं? जैसे कि धरती में एक दिन ते जन्म लेहस, जब तोर मृत्यु होही नी, 4 हाथ के गड्ढा ला कोड़ही अउ ये धरती में तोला दफना दिही, समझ गे? मने? मने ते मर जाबे। मैं मर जाऊं? मैं मर जाऊं? अरे, ते मर जाबे भाई घनश्याम, काबर जानथस? ये दुनिया में जेन भी प्राणी जन्म लेहे ना, ओला एक दिन सब ला छोड़ के जाय ल लगही रे। अरे, चिरई से लेकर चिरकुट तक, चांटी से लेकर हाथी तक जे भी दुनिया में आहे, ओला एक दिन सब ला जाय ल लगही मोर भाई। ओमे ते का, ओमे मैं का यार। ए भैया। काय? सही में मैं मर जाऊंगा? अरे, सही में मर जाबे यार। भैया। काय? मैं मर जाऊं त कोन नाचा देखही गा? ए मन यूट्यूब में देखही नहीं रे तोला। भैया। का हो गया यार? भैया। का है रे? मैं मरहूं त मोर मोबाइल ला कोन धरही गा? ए, बइठे ते मन ला दे दे। ए दे हरे ओकर मोबाइल लेके जाहूं धा। मैं साले अच्छा वाला पासवर्ड लगा के मरहूं भाई। अरे, आजकल एक से एक टेक्नोलॉजी के जमाना है रे वो। सही बात ल कहे नंद भैया। ए दुनिया में जन्म लेहन ना मोर भाई। जन्म लेहन। एक दिन दुनिया ला सब ला छोड़ के जाना है। अब समझेस मोर भाई। उपाय काय कथों जानथस? काय कथस? तोला मोला सब ला जाना है, तोला मोला सब ला जाना है। फेर वो जाए के तो 10 बहाना है, फेर वो जाए के तो 10 बहाना है। तोला मोला सब ला जाना है, फेर ये जाए के तो 10 बहाना है, फेर ये जाए के तो 10 बहाना है। मैं समझ गया भैया। कैसे? ये दुनिया में पैसा कौड़ी सब बेकार है। सब बेकार है यार। धन दौलत सब बेकार है। सब बेकार है। पैसा कहींच काम में नहीं आए। कहींच काम नहीं आए। कल एक काम करते हैं का भैया। कैसे करबो? यहाँ के नाचा ल फ्री में नाच देते हैं। साले पैसा कौड़ी बेकार है कि का है? आलू चना खाओ, दाल खाओ, मरो जाओ। एक कन दिमाग नहीं तोर करा। है? अरे मोर के मतलब उसने नहीं हो यार। जैसे कि तोर मृत्यु हो जाही, त जतका पैसा कौड़ी धन दौलत रबे, तेका तोर लाश सन धर के जाबे, ओला शमशान घाट। सही बात है भैया, हाड़ मांस के काया बने हे। काया बने हे। अउ जियत हीरा जस मोल हे। अउ मरे म कौड़ी के दाम नहीं हे, फुटहा मांदर कस खोल हे, फुटहा मांदर कस खोल हे जी। ये दुनिया में जन्म लेना भाई, हाँ, हाँ। भगवान के भजन करे लागही। सही बात है। 1 मिनट सही, आधा मिनट सही, चल बड़े भैया, भगवान के भजन कर लेथन। भजन कर लेथन अउ चोला ला मुक्ति पाए के रद्दा बना लेथन मोर भाई। चल बड़े भैया, चल यार, चल। अरे आही बुढ़ापा तोर का भैया। मोर। हवाई तोर जी। अरे आही बुढ़ापा तोर का भैया। अउ जोर के लेगी मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। आही बुढ़ापा तोर का भैया, आही बुढ़ापा तोर का भैया। अउ जोर के लेगी मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। का लेके तैं आए रे जग मा, का लेके तैं जाबे, का लेके तैं आए रे जग मा, का लेके तैं जाबे। कंचन काया ल बिरथा बना के माटी मा मिल जाबे, कंचन काया ल बिरथा बना के माटी मा मिल जाबे। अरे आही बुढ़ापा तोर ग भैया, आही बुढ़ापा तोर ग भैया, अउ जोर के लेगही मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। ये भाई बसिया। ओए। कतक जने मन दोनों भाई नाचबो? सही बात है भैया। एक काम कर, समय घलो बड़ बेरा हो गे यार। एक आध झन मस्त संगवारी बला लेथस कहिथंव। चले आ बे लोटा वाली वो। हाँ, आजा सभी से निवेदन, मंच में पानी अउ चाय ला के व्यवस्था करू। आजा समिति। तैं दगा मा डारे मोला रे। कोन रे? मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे, तैं दगा मा डारे बिलवा रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे, तैं दगा मा डारे मोला रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे, तैं दगा मा डारे बिलवा रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। परेती। ते डरवाहा मत, मैं भगा जाहूँ। भूत। अब्बड़ डर लागत हे। चुप, मैं आत हूँ, तोला काबर डर लागत हे? डर के मारे सुसु लागत। हाँ, ओदे जा, ओदे, ओदे। ओदे जा ना रे। डिस्पोजल धरे। पानी पीहूँ तो टोटा सुखा गे। चुप! अतका जान के पानी, पानी चिल्लात, कोनो नी लाना, तोर बर डिस्पोजल लाने। होन अतका रात के इसने डरवा के लेके आत होही गा। डरवा नहीं रे पागल। हैं? दिमाग खराब करथस, कुछ जानस ना ताना। कैसे होगे? देख, बिचारी कोन हे, आज एक जन्माष्टमी मनाइस ना, हाँ, तो बिचारी हे दही खा हमर मन के हंडिया ल फोड़े ला, ऊपर टांगे रहे तेला। ओला फोड़ डारे तो काला फोड़ही रे। ऐसे का? सुन बात। नहीं? भाई, वो कोन ना कोन हे बिचारी, इतना सुंदर गाना गात आत हे, हाँ। ओकर छइहां ल देखेस ते हा, अउ डरा के परेतिन कथस यार। ऐसे का? देख, एक काम कर, जतना सुंदर गाना गात हे, ओला पूछ के आबे जा। ओला पूछ के आ? कितना अच्छा गाना गात हे कैसे ना? पूछना है भैया? ए, जनम भोकवा यार। मैं नहीं जानों यार, नारी पानी कैसे बात करना है। ओकर कर जाबे। ओकर कर जाऊं। एकदम प्यार से कहना है। एकदम प्यार से कहना है। कस ओ बाई। काय मोर डौका? भाग रे! मैं तो डौका हूँ। साले मोला बाई कबे बठवा। अरे पागल, बाई ओला कहना है। बाई ओला कहना है। मैं तोला भाई बोले हूँ, भाई। भाई, हाँ। ओकर कर जाबे। चल। कस ओ बाई। कस ओ बाई। काकर घर के बहू हस? काकर सेटिंग है? चुप! बहू रे बहू। मैं काकरो सेटिंग होई नाचा देखे ल थोड़े आए खात। अच्छा, काकर घर के बहू हस? हाँ। अउ कहाँ जात हस? अउ कहाँ जात हस? ये दे। बस अतकी। बस अतकीच। ए मोर बाएं हाथ के कमाल है। का जाने का घंटी बजा। ई कर रहे रा भैया, ठीक है? जा। गाना वाना गा जाथों त डर नहीं लागे। हाँ, हाँ। ठीक है? सु, सु, सु कर धार बे, जा। मोला साले मुतरू समझ ली। बे, डर्रा गे यार, ते कहाँ ए साले तो टंकी में भर के रखे रहत रहे हो, नान। जा, जा, जा। गात जात होई। हाँ। देख, नाचत, नाचत। मोरे जान बर, मोरे जान बर काजल ले जाना है जी, होठ के लाली जी, चूड़ी ले जाना है जी, मोरे जान बर, मोरे जान बर खिलवा ले आना है जी, टिकली ले आना है जी, नाक के नथनी जी, मोर जान बर, मोर परान बर। चलती है क्या मोहंदा कोती? गद्दल देख डारे हूँ मैं, घाव चल दे। ओ तेरी, ए दीवाना बनाई रथ गो। इसने, इसने देखो नहीं। गो। अतका रात के ला कोन छेल्ला ढील दे रे? का बना है रे बनैया, तरी लेके ऊपर तक। माँ कसम, एक घांव ए टूरी मोर गेर में आ जाए ना, कसम पैदा करने वाले की धुर्रा छड़ा दूंगा, पूरा चिखला मता दूंगा। आहा, अभी मौका मिले है, कैसे टच करूं मेरी जान? जब भी मैं कोई लड़की देखूं, मेरा दिल दीवाना होने, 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 होने। गाँव तराना यारो झूम झूम के होले, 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 होले। मत लुभाते जिंदगानियाँ, खुद को लुटाती मस्तानियाँ। मेरा भी दिल बोले रूम रूम के होले, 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 होले। ला मुंद ले हे, वल्ले, वल्ले करा। तोर ध्यान कहाँ रे? काला पूछे ल बेले? बोले, बोले, वो तो कहीं नहीं बोले। एको कन दिमाग है कि नहीं रे पागल? अब बिचारी ऐसे मुंह करके एती, एती मुंह करे, वैसे खड़े हे। काय करबो बे? है? अब एक बात बता, बिचारी एती मुंह करके खड़े हे। भगवान अक्कल दी तो हमर दाई तीजा गिरे तो हम कैसे करांगे बता? का तोर अक्कल ला तो दई धर के लगे रिस रे। ओला हमर मम्मा मन ला दे दी। अरे मैं कहा ते सुन। हैं? देख, अब बिचारी एती मुंह करके खड़े हे। हाँ। अउ ते ऐसे पाछू दहा जाबे, अउ ओले, ओले, बताही वो हा। त कैसे करूं? अरे, ऐसे आगू दहा जाके कहना है, आगू अच्छा, दहा। आगू तन जा कहूं? हाँ। आगू तन जा कहूं? खोलो, खोलो, खोलो। काला खोलो कबे रे? त मुड़ी ल ढांके तेला खोलो नहीं कहूं यार, काला खोलो कहूं मैं। अच्छा, मतलब ओकर चेहरा देखूं ओकर कथस? चेहरा ल देख तू, त तू जानू काकर घर के हाँ, की के। कोन हे के के? देख बने भैया, हमन नवा नवा गांव आए हन। ए गांव के माहौल कइसे तेला नी जानत हन। अतका रात के नारी परानी नाम पता पूछना ठीक बात नी होय। अउ कहीं झापड़ में दे दिस त। राथू जंगले जंगल। तेकर ले इकर रहे रहा। बड़े भाई इकर खड़े रहा, भले छोटे भाई मार पड़ही त मरही। बाप रे, इतना इज्जत। मोर रहत ले तोला मार नी खवा भैया। तैं इकर रहे रहा, ठीक है? मैं जात हों, ठीक है? ए बाई, काकर घर के बहू अस, अउ अतका रात के कहाँ जात हस? बस अतकी। ये दई वो, हाय वो, कोन रोगहा मारिस, ओकर मुर्दा निकले ते हा, मोला मार के गिस ते देखे पे मन, कते भागिस, आँखी कान नहीं देख के सब बड़ जान मत में मारे तो बा। ये दई, आ येला मैं खंभा कथों दई, ये तो खंभा नी होय वो। ये तो लंबा हे दई। मोला मार के गिस तेला देखेस का गा? ए गा, मोला मार के गिस तेला देखेस का? कते गिस ओ हा? उधान गिस हे भी। देखा तो एकर चाल नहीं, मैं पर समझात हे वो, एकर का पेरेस होई हो, ते मोला इतना जोर से मारी, ते हा मोला झिम झाम देख के मारबे का? ते हा मारबे का? ते हा मारबे का? कोन हे रे साले हरे? वो हरे, वो हरे, वो हरे, वो हरे। अरे कोन झगरा करत रे? अतका सुंदर नाचल लगा सर झगरा। वो हरे का? मार, मार, मार। कोन हे रे? मेरे इजाजत के बिना बार नया परम कैसा घुसा रे? साले कोन गा रहा था? मोहंदा रहा था इसका रे साले। तो अरे नाचा देखे बर आए हे, सुध बाय देख, पी खा के साले लफड़ा कर। मैं नहीं जाऊं, साढ़ू आहे। कोन मार दिस गा तोला गा? कोन मार दिस गा? मोला एक बात पूछ, बता रे। मैं तोला पूछे ल भेजे रहेंव। वो बिचारी ल अइसे का नहीं का कहि दिस, का के सरी। नी खजुआ। चुप! मैं सारी अज्ञात हे तो खजोर दी उतरे। झंडू बाम लगा। अरे एक काम कर, मोला काबर मारिस तेला पूछ के आ जा। तोला मार दिस। मोर छोटे भाई के रहत ले तोला मार दिस। तैं इकर रह रहा भैया, क्योंकि टाइगर अभी जिंदा है। अतका हिम्मत कोन नारी के रे, हमर गांव काकर दादा बिगड़ गए रे। आज तो नहीं रा रा, मोर दिमाग खराब हो गया। चल जाबो। कर दे करके होई है। ये अरे ना। देख बे साले रोमियो शोले के पावर ला। आओ, जा, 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 जा। ए बाई। लेता हूँ। पड़ी। बने लागिस रे, ये तो मटका के दही खाए के। प्रसाद खाए के लागिस। बे, ते नहीं जानत, बाई मन के मार खाए ला अक्कल आथे। अइसे का? ये जतका झन बाई हो, लाइन से आओ, एक थापड़। साले तुलसीदास ला अक्कल आगे त हमन कोन खेत के धोई मुरैया रे? अच्छा का तुलसीदास ला अक्कल आगे, बाई वो आते नहीं जाना रे, तुलसीदास रत्नावली ला बड़ प्यार करे। तब ओकर घर वाली वो समय बड़ सुंदर ही रत्नावली चल दी तीजा। तुलसीदास हड़बड़ा गे। अरे, त बिचारे का वो रांध के खाने त हड़बड़ाही नहीं रांधे बर। भागा। ओ तुलसीदास, 12 बजे रात के हो। नंदिया म कूद दिस, मुर्दा म सूत दिस। 12 बजे रात के रत्नावली कुरिया म कूद दिस। रत्नावली डरा गे, डौकी चोर, डौकी चोर, डौकी चोर। रात बिकाल के काकर कुरिया म खुसरबे त नी डरही। रत्नावली कथे, स्वामी जी, अतका रात के? कथे, रत्नावली, मैं तोर बिना नहीं सकों, तोर अब्बड़ प्यार करथों, मैं मर जाहूँ, अइसे कथे रत्नावली। रत्नावली, ते अब्बड़ प्यार करथस, हाँ। रत्नावली के दिमाग खराब होइस, भांग भांग ले उघार दे। ले प्यार करके। जतका मासे मास के काया हे ना, पूरा उतार दिस। हाँ। बांच गे हाड़ा, ले तुलसीदास हाड़ा ल चुचर के। रत्नावली किहिस, इही मया, इही प्रेम भगवान से करे रहते तुलसीदास, तोर जीवन के उद्धार हो जाए रहतिस। सही बात है जी। या मोट के रामायण ला लिख दिस तुलसीदास हा। हाँ। ये साले मंदहा मन पी के सुधारही कहिके। पढ़ के रे, पी के तो जगह जगह भट्टी खोल के बर्बाद करत हे। रामायण में पी घलक बइठ देथे। उपाय कथों मैं, रत्नावली ज्ञान आगे त हमला ज्ञान नहीं, कइसे वो? तुलसीदास लागे रे, रत्नावली नहीं आय। अइसे का? का बोलत, कुछ बोलत समझ नहीं आय। त बिन एला देखबे बिहना कुन का बोले तेला। अइसे का? ए बाई। अई मोला केहेस का गा भैया? एक नंबर केहेस। अब ये टुरा के दिल ला मस्त सुकून मिलिस। सही क्यों का? तोर मुंह म आगी लगे। हाँ? मोर मुंह में काबर आगी लग दे? तोरे मुंह में आगी लग जातिस। ए? मोर डिक्शनरी में नहीं है भैया, भैया शब्द, समझ गए? बाप रे। भैया भैया नहीं कबो तो काय कबो? तो सही है, नहीं बोल। ए? एती आ तो। काय गा? तोला कोन मारिस कथों वो? ये गा, मैं का दुख ला बताऊं गा, का कलेल गोठियाऊं गा? हाँ। मैं हा दे कृष्ण भगवान के पूजा करे बर जात रहें वो। हाँ। को रोगहा के आँखी कान ह नहीं दिखिस गा। हाँ, हाँ। रहा ना गा। ले। मोला एके झन देखिस हे बे। हाँ। अउ मोर पीछू तहन लाके मोर पीठ ला भकरस ले मार दिस। अउ मोर पीठ अब्बड़ पिरात हे भैया। ए! ते ह काला देखत हस रे? हमर गांव में आज हंडी फोड़, पूरा नेता मन ला बला रहे हैं। अब बिचारी ल कोन कोचक दिस, त हमर गांव के बदनामी हो, चुप करा ना रे। अरे अपन गांव जाके बता, चुप, चुप करा रे। मैं, ए साले टूरा मन इसने च गा। कैसे रे? पिए खा रही बने करथे। भीड़ भाड़ ला देख के कोई कोचकी देथे। कोचकी देथे। मेला मड़ई में जाबे त ए दे रेंगा दे। ए दे तुरु तुती बजा देती कोचक दे। होथे गा। त का चुप। भीड़ भड़ाका म जाबे ना, ए मड़ई मेला में पहली मिठाई नहीं खाबे, नहीं खाबे, पहली धक्का खाए लागथे। तब मिठाई खाए लाग। देख नोनी, ते फिकर मत कर। ऐ, मोर पीछे ना चार विधायक, एक भाजपा मंडल है, देख। भाजपा अध्यक्ष, इतना बड़ा आदमी हूँ, देख लो भाई। मोला इसने नहीं करना रहिसे गा। हाँ? साले मोला कोचकतिस, कोचक। ते फिकर मत कर नोनी, मैं बार गांव के नहीं ग्रामीण अध्यक्ष हूँ। रा, नाचल झरन जाओ, कोन टूरा है ना, ये कैमरा में रिकॉर्ड हो, सुसु कैमरा में। सुसु नहीं कह रहे? CC camera. CC camera, सुसु कैमरा। एमे रिकॉर्ड होत कोन कोचके हे ते हा। रा, मैं सियान हों नोनी, ते फिकर मत कर। नोनी, हाँ गा। देख भाई, हमर गांव से जो भी लइका मन गलती करे होही, ले चुप ना हो। छाती में पथरा लदक ले। लान दे ना गा। का सियान बने हो साले, मैं पथरा लाने बर सियान बने। लेन भाई, ओ लइका मन कोचकी ते कोचकी। मैं तो नी कोचके हों ना डार्लिंग। डार्लिंग कहा थे, कब कब ले पटा दो थे। अरे लइका मन कोचके तेला सुधारती त अपन ह डार्लिंग के पोटारा सियान होके। ए, ए बाई। ये दाई। ये बाबा। ये दे मैं तुमन दोनों झन ला देखथों गा। त कोन ला सेटिंग करहूं कथस वो? चुप रह। हम सेटिंग करे बर नहीं आन दई। त फिटिंग करे बर आ। जा माइक में ला फिट कर बे जा। नहीं सकों दई। त कैसे करे बर आ? ए दई मैं तुमन दोनों झन ला देखथों। का सुंदर राम अउ लक्ष्मण का दिखत हे वो। जा लक्ष्मण, तोर कोई काम नहीं है। हाँ? जाबे, ते ओती सुतबे जा, बाबू ह बलात हे जा। अरे पागल, बड़े भाई मैं हरों, राम मैं हरों रे, राम। ते राम है, ते साले लक्ष्मण। बठवा कहीं राम रही, तोला त रावण इसने मुरकेट दी। अजी, त मैं तोले बड़े हूँ, त मैं राम हों ना जी, मोला किसे? कोन ला राम कहे वो? ओहो, राम लक्ष्मण कहाँ थे वो दे? तो तुमन दोनों झन झगड़ा होत हे वो। ते मंदोदरी बनबे। मैं दई, मैं नहीं बनब दई। वैसे का? मोला का कनी कनी पोसाय भाई उसने मन। त कोन ला राम कहे? कहे होने कुछ होने। हाँ? ओकर के एक मतलब, तोले ज्यादा सुंदर मैं दिखा। अउ मैं खसबुसहा असन दिखा। बेंदरा का। हट रे, मोला सुंदर मैं हे बेंदरा, पर्रा बेंदरा, कलवा बेंदरा नहीं भाई। नहीं, मैं आजकल एक बजरंग बली के मुंह लाल रथे। ऐसे लेकिन का? वो देखा मूर्ति बने तेकर बजरंग बली के सफेद हे मुंह। ऐसे का? ए, नहीं सको रे। सुंदर कहा था तो छपा जा। ए, वो, त का, कोन ला राम कहे वो? सुन ना गा। हैं? दिखे बर अब्बड़ सुंदर दिखत हे वो दई। हैं? ओ ह अतका सुंदर हे बे। त ओकर कतका सुंदर होही? नाव हा। त मैं काला कहत, उही ला कहत मुआ। महू नाम ला पूछत हे बोगा, का नाम हरे ओकर नाम? ओकर नाम ला सुनबे नहीं। त बिकट हाँस डारबे। मैं काबर हाँसहूँ दई? ये टूरी ल सेट करना हे, मोला कुछ घुमाए लगही। एती आ तो वो। काय गा? ओकर नाम ला पूछे का? हाँ गा। ओकर नाम का नहीं जानथस? काय नाम हे दई? पुचुक, पुचुक। पुचुक, पुचुक। ए काय नाम हे गा? पुचुक। ए जैसे बड़े जान रथे, चबक देबे तहन पोंच ले हो जाथे नहीं। ए काय नाम हे? पुचुक, पुचुक। ओकर दई ददा राखे त हम कैसे करत डारन भाई? ओहो, त कैसे इसने नाम ह पड़िस होही गा? आए, ए, हाँ? लंबा कहानी हे बहुत। कैसे? ए दे, हाँ? एक दिन के बात हे। कैसे? एकर माँ धान लुए ल गे रहय। हाँ। एकर डोकी दई ह ना राखत रहय। राखत रहय। एक दिन मैं शक्तिमान देखे ल चल देंव। एकरे लेन बेटा, ए भात साग रांधे ल नहीं जात रे, मोर लइका ल पा दे रे, ऐसे कहिके। महूँ ये टूरा नानचक रहत हँव, हूँ, नू, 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 ऐसे, ऐसे हलात, हलात। एक दिन मोरे मुँह पुचुक ले कर दिस। साले, उस दिन ले मैं का ना पुचुक धरे हँव ता। उसने नाम हे का? जान पूछबे जा। ले पूछत हँव। काय नाम हे रे? अइएगा। हाँ? अइएगा। अइएगा। डौकी। एक झापड़ दे चेथी ल तन दो दांटी आवत हे। आ, ये का पूछू? ये दे तो तुही ला कहाँ थे बका पूछू? ये दतकी बर तो ऐसे तोर दिमाग खराब हे। का दिमाग खराब हे? तोला कोन कहिस कि, देखो, मोर नाम लेके पुकारथे समझ में थी। ते कोन ला पूछू कहा मैं का? ओहो, तोर नाम ला लेवत हे बका। चुप! मोला एक झन बताइस हे बेगा, त मैं आए हंव बताई। देख, मोर ना पूछू कुछू नहीं हे, जे कि तेला जा ठीक से पूछ के आबे। ते चल पूछाबे, चल। मैं पूछूं? हाँ, ले चल। चल तो संग रह। ले सुनत रहो। ए, सच सच बताबे रे। हैं? हो रे, मोर ना पूछू के? वो तीस नहीं, सुने हो? सुने हो? काय के? ए, ओला सच सच बता के हो रे, मोर ना पूछू। ओ दे देखे, दू बार लेकिस अभी तुरंत, तुरंत। कहा तो हबे। त मैं बने कथों नहीं हो। मैं तोला कहत रे पागल, दिमाग खराब करता। देख, मैं कहत हूँ, अरे मोर नाम नहीं। चुप! जा भाई, निपटो तुमन, मैं नहीं जानों। तोर संग गोठियाहूँ सच में उसने मैं नहीं बोलों, चल इकर खड़े हो। एतिया। काय गा पूछू? एक झापड़ दूं नहीं। ए, नारी शक्ति महान, हाथ नहीं लगाने का। भारी नारी शक्ति महान, नारी से काकरो ना कुछ भी बोल। वाह, तो नाम हरे बात सुन। एती सुन। देख वो, मोर ना पूछू कुछ नहीं। जानथस, ते मोर एकन तारीफ करेस ना, ये मटमटहा। मत बताबे, 100 रुपये जलनखोर, जलन के कइरहा। एकर छाती में गड़ात मैं हा। उसने बात है का? एती सुन। किसी? मोर नाम आनंद हे, अउ ए हे ना, तोला देख के, सुंदरता ल देख के भारी मटमटावत हे। तोला बेवकूफ बनात हे। मोला बेवकूफ बनावत हे? बेवकूफ बनात हे। ओहो। एक बात सुन, अब मोर नाम पूछू के बतात हे। हाँ। जा तो कना वाला पूछबे, का ना बताही, महूँ सुनथों। हव गा, बने कथस गा, मैं पूछ के आवत हूँ। अच्छा, अच्छा, अच्छा। मैं तो एकदम रपचिक वाला बताहूँ, एकदम। सुन ना गा, मैं तो ओकर नाम ला जान डरे, ओकर नाम अब्बड़ सुंदर हे बे। हैं? मोर नाम ओकर ले अउ सुंदर हे वो। काय नाम हे दाई तोर नाम? दो अक्षर का प्यारा नाम, कृष्ण कहो या राम। हाँ, जान डरेंव। तोर नाम राजू। ओकर से सुंदर ना हे वो। गोलू। ओकर से सुंदर ना हे वो। लल्लू। ना लल्लू फल्लू मत कहे। मोर दिमाग खराब होनी, बिकट कुटाथों मैं जंगल में बता दे। ओकर ले सुंदर ना हे, ते मोर नाव ला ले नहीं सकत, मोर सन बोलबे त ते सकबे। ले ना तक तिही छा बोल ना। चल मोर सन बोल। ले बोलत हूँ। ड में औ के मात्रा डौ। ड में औ के मात्रा डौ। क में अ के मात्रा का। क में अ के मात्रा का। का होई? डौका। ये रे, अभी जाने भाई। डौका कहा तो डौका पर बोला। उसने कैसे नाम रही गा डौका? ओए। कोन उसने धर दिस दे नाम ला दई डौका। ओए। त तोर का पिरात हे रे, ती काबर चिल्लात हे? हमला कहा प्यार से न हो। सुन ना गा। ना जी। हाँ, उसने नहीं कहना भाई। गुड्डी के माँ। ए! मैं तो नाम ला पूछत हे वो, तोरो नाम ह कैसे इसने पड़ गिस होही? अरे वो बड़ा विचित्र हे गा। कैसे? पहले के सियान मन तो अड़हा गुद परान घात वाला। हाँ। पहले के सियान मन कैलेंडर फलेंडर नहीं देखे। दादा ही। त ये दे एतवार के आगे तो एतवारी, समार के आगे समारू, समारू। मंगल के आगे मंगलू। मंगलू। पहले के सियान मन खतरा हे गा। दादा ही। त पहले के सियान मन हगरू पदरू नंगरू। उधारी कहाँ कैलेंडर फलेंडर के जमाना भैया। हो दाई। हाँ, ये त हमर दई ददा राखे बढ़िया, त हमला बढ़िया। बढ़िया नाम हे गा, बड़ सुंदर नाम हे दाई, लेवइया मन घलो खुश होके लेवत होही। त गा। सुन ना गा। ओए। अच्छा, मतलब तोर तो बहिनी होही। वो मोर चार झन बहिनी हे। चार झन बहिनी? हाँ। अउ भांचा मन ह? वो चार झन हे, वहू मन ह। अई सब झन के एक झन हाबे ना? एक एक झन हाबे, सिंगल सिंगल। अच्छा, अउ ते तोर बहिनी मन ला तीजा पोरा नानथस? वाह, साल भर के तीजा, ये रंगधार वाला पिकअप ला धर के जाथा। लइका पिचका सब ला उखान के लान। लइका मन ला का रोवत छोड़त रहूं, भांचा मन ला। ई बने करथस गा। त? अच्छा, तोर बहिनी मन आवत होही या कुछु लेवात होही त ते ले देथो भाई? वाह, मोर बहिनी मन 10-10 हजार, 20-20 हजार के लुगरा। बाप रे, अतका महंगा? अतका नाचक पैसा कमात ला कहाँ करूंगी ले बता? लेना, हाँ, त? लेना चाहिए रे भांचा भंचरा मन बर त घलो। भांचा मन बर घलक ले लेथो, हमरो मन बर लेन ममा ऐसे कथे। कैसे? चलो भांचा तहूं मन कथे तो। दुकान में लेगथो, ओकर मन बर छोटे छोटे चड्डी ले देथो। पहिने साले भोंगरा खोत ले कथो। त साल भर में यही त नहीं देवो, तहूं मन हाथ दो, तहूं। बने करथस गा, लेना चाहिए दई। त? सुन गा। ओए। तोर बहिनी तो आवत होही। हाँ। अउ मस्त तुमन तैयार होके बाजार चल देत होहू। हाँ। अउ लुगरा दुकान में जाके लुगरा मन ला मस्त छांटत होहू। हाँ। अउ एको ठन लुगरा तोर बहिनी ल पसंद आगे। हाँ। दान लुगरा किहिस ना, एतला ले देतेस का डौका। हाँ। हाँ। हाँ, एकर बहिनी एला डौका किहिस। हाँ। अहा, के, अहा, अहा। बोल ना गा डौका। नी, नी, नी। मोर उसने नाव नहीं है भाई, मोर पेड़ी नाव अलग है। कैसे नाव हरे गा? मोर आधार कार्ड ल दिखा दूं, मोर नाव उसने। त तोर नाम कैसे हरे गा? नहीं है भाई, मोर नाव गोलू है, गोलू। देख तो का गोलू कहाथे। अरे, अभी ये ह डौका कहत रहिस त भारी ओए, ओए जी, नोनी बन्नी, इसे कहत हे। अब बोल ना रे, तोर नाव डौका। हाँ? बोल ना गा, बोल ना, तोर नाव डौका है, बोल ना गा, बोल ना। हाँ! ले हाबे ले, का कलू ले। अरे, संसार में कोनो अपन भाई ला कोनो डौका नहीं कहे रे पागल। जेला पसंद नहीं ते कह दीजी तोर। ओहो, कैसे परिवार के हरो गा? कोन अपन भाई ला डौका कही है? हम तो नहीं कहा, तोला कथे गा? एमन कैसे खानदान के दादा? कैसे? मोर एक झन बहिनी नहीं कहे, मोर चारों झन बहिनी कहि दिस ले। नहीं कहे ना जी। कैसे उसने कही गा? कैसे? एक दिन के बात है, मोर चारों झन बहिनी मन मोर शादी में आए रहिसे। आए रहिसे। मैं बखी तन चल दे रहे हूँ। चल दे रहे। बहिनी मन खोजिन तेल हरदी चघाबो कहिके। हाँ। बाजा बाजाथे। बाजाथे। ऐसे बाजा बाजाथे। हाँ। त उही करा मोर बहिनी मन खोजिन। खोजिन। अउ उही कर किहिस। काय किहिस गा? ए दूल्हा डौका कहाँ हे? त उही दिन मोला डौका किहिस कि नहीं किहिस बता। हाँ बे। त उही दिन के ले कहत हों। का रोज दिन डौका डौका कहत अब्बड़ चालू हे। ए, एती आ तो रे। ओए। मार खाल घलक माच गे रे। ए भाई। हाँ। अतका रात के कहाँ जात हो बसिया? ये भगवान, काला बताऊं गा, मैं कृष्ण भगवान के पूजा करे बर जात हंव वो। कोई भजन गात आ देते, लेकिन सुना देते का हो? अच्छा, उला कथस गा? आई? तुमन अतका बेले कथे हो गा, मैं सुना के चल दे रहते हंव। सुना के चल दे रहते? हाँ। त काय कहत हस वो? सुनत हस गा? ओए। भगवान के भक्ति ला करबे ना, तो जीवन धन्य हो जाथे। कैसे? अउ वैसे ही राधा रानी हा मधुबन के जंगल में कृष्ण हा राधा रानी छोड़ के जाथे, त राधा रानी काय कहत हे बे?